में कोनी। आ थे मन में होचो ला के गावणिया एको करन आया, प्रसाद लेन आया। आ कोई रे हाथ में कोनी। प्रकृति ने कोई चैलेंज नहीं कर सके। और अपनो काम 100% सफल वियो, इर वास्ते इंद्र भगवान बहुत बड़ी मेहरबानी करी। एक बार ताली बजाएं इंद्र भगवान के लिए। बाकी मेन पावणा कठे सा? अच्छा कर्म वे बीरे घरे काई बरसे, काई बरसे? दूधा में। वाह, वाह, वाह। बुंदेले हरबोलों के मुंह से हमने सुनी कहानी, खूब लड़ी मर्दानी वो तो झांसी वाली रानी। हगली टेंट हेठे ऊभी है, कणे युद्ध छिड़ सके। हाथ में खूंडिया लियोड़ा, अस्त्र शस्त्र तैयार है बस। हाँ, बस थे तो ऑर्डर करो जितनी बात है, आवां म्हे तो होकड़ देवां। मैं तो देखूं बैठ जाओ तो ठीक है, कोई बात नहीं, पी जा तो हगळा हाथे ही पी जा। लगभग 6 या 8 घंटा री ड्यूटी हुवे फौजी भाई री। फौजी साहब, 8 घंटा होती है ना? 8 घंटा ड्यूटी। बीके मांय चाहे बर्फ पड़े, चाहे बरसात पड़े, चाहे ओला पड़े, चाहे गीड़ा पड़े, कुछ भी पड़े, लेकिन माँ भारती की रक्षा वो निडर होकर करते हैं अपने भाई। अब देख लो, चार छांटा पड़ी है। अब भगवान अबार ताड़ो काढ़ियो, लक्ष्मण जी ताड़ो काढ़ रिया है कि शेर किता शेर, आपां हां जका सब शेर हां। तो मैं तो कहूं शेर हो जका तो हेठा बैठ जाओ, एन हवा होर जका ऊभा रहो। बेवो यार, काई फर्क पड़ जी? मने बताओ, एक ड्रेस जे खराब होगी, एक पेरियोड़ी ड्रेस खराब हो जाए तो काई आपां ने घरूं बारे काढ़ दे सुबह? कई राते जागरण में गयो, गाबा खराब कर लायो। भाई साहब, ये जगह पूरी खाली करो। भाई साहब, भाई साहब, इनको सबको पीछे ले जाओ। आप हाथ जोड़ के निवेदन है, मेरे भाइयों से निवेदन, प्लीज। देखो, तकनीकी तार पड़िया पगां रे में, प्लीज थोड़ा लारे हिट जाओ यार। आलेड़ो है, मत करो, जज्बाती मत करो। भाई साहब, लारे बैक दे दो गाड़ी ने। आ गली खाली करो भाई साहब, पीछे जाओ, पीछे जाओ। बाई जी माताराम, गांव आगो है, ढाणी आगी है, बैठ जाओ। मैं तो कहूं बैठ जाओ, मैं हूं ना, मैं खुद पीज रिया ने। मैं ही जार अबार गाड़ी में बड़ जाऊं, कांच बंद कर पछे। मैं भाई रे वास्ते, चाहे भगवान कितनी करड़ी परीक्षा ले ले, मैं आज चाहे कितनी बरसात पड़े, कितो ही पाणी पड़े, आ जगह छोड़ आगा कोनी जावां, चाहे भीजां, चाहे गळां, चाहे रेवां, चाहे नी रेवां, आ जगह कोनी छोड़ां। जब तक समिति रो आदेश नी वे, तब तक आ जगह कोनी छोड़ां। अब थे खाली जगह छोड़ पंडाल में आर बैठ जाओ, इतो हाथ जोड़ निवेदन है। कोई बात नहीं, आप गौशाला में दान नी दियो, म्हे माडाणी कोई री जेबां कोनी काटां। लक्ष्मण जी पिचकिया साहब रे स्मारक वास्ते बहुत कुछ आयो आज, जो मांगियो जकी सब चीज आप दीवी हो। 36 कौम रा भेळा वेन पूरो पिचकिया परिवार आपरो तहे दिल हूं स्वागत करे, साधुवाद देवे आपने। अरे ढबे नी ढबे तो काई वे हो? मने बताओ, जे खेत में वेता ते तिरपाल कठूं लावती है, कठूं लावती थे बेडशीटां ओढ़ने? नीमड़ा रे हेठे, झाड़का रे हेठे ऊभो ऊभो भीजणो पड़तो। बैठ जाओ भाई साहब, बैठ जाओ। ओ काकू, मोबाइल वाला बैठ जाओ। अब सुनील आओ, आओ। आ इने हटाई लो बे। आ बेडशीट थारे कने राखो और हटाई लो इने। जरूरत पड़े तो पाछी ओढ़ लीजो। बैठ जाओ भाई जी, बैठ जाओ। माताराम बैठ जाओ। ओ तो रुको, भरभरान गी परो। ओ तो थारी अग्नि परीक्षा लेवण आयो, किता सूरवीर है। हाँ, चाय मिनखां ने हगळां ने चाय पाओ भाई। अठे भीड़ घणो करियो, काई भगोला में पड़गो काई कोई? अड़ूजिया करड़ा हो। नी वे तो हाइड्रो मंगा दीजो। छोटे श्याम ट्रांसपोर्ट। शुरू करो भजन। भारत माता की। अभी थोड़े दिन पहले हमने बीरावास में कार्यक्रम किया गौ माता के नाम का, लाखों की राशि आई भाई श्रवण जी के सानिध्य में। क्यों भाई साहब, जो मांगी जको दे दी, ट्रैक्टर, ट्रॉली और काई पतो नी काई काई चीजां नी आई। बीरूं थोड़ा दिन पहले ही चिरडानी लटियाली नाडी माथे गौ माता रो जागरण कर्यो, लाखों री राशि आई। ताली बजाओ दोनों गांवां रे वास्ते। चिरडानी, खारिया, आनावास, नजदीकी चारों तरफ रा चौकड़ा रा गांव रा लोग भेळा वे और गौ माता रे वास्ते बहुत बढ़िया व्यवस्था चिरडानी लटियाली नाडी माथे। बहुत बढ़िया तीर्थ स्थल है, कणी जावणो काम पड़े, मंदिर में कणी नी जाईजे तो गौशाला जावा और बठे जार गौ माता रा दर्शन करो। आपरा टाबरां ने ले जाओ। एक बार थोड़ो म्हारी तरफ, भारत माता की। भारत माता की। आपरा बच्चा ने दीतवार, काले दीतवार है, गौशाला में ले जाओ, आपरे कामधेनु गौशाला खेजड़ला में। कणे संडे रा घंटा 2 घंटा री छुट्टी मिल जावे, घर में टाइम मिल जावे, तो आप अपणा बच्चा ने जरूर गौशाला रा दर्शन करावला। माता बहनों, एक बार हाथ खड़ा कर बताओ कि मैं पक्का गौशाला जावाला टाबरां ने लेर। ईमानदारी हूं हाथ खड़ा करो, जरूरी नहीं है हगळी बायां हाथ खड़ा करे, जो जावण की इच्छुक है, जिने गौ माता हूं प्रेम है, वे हाथ खड़ा करो। वाह। और जका ने भैंस माता हूं प्रेम है, बे तो हाथ खड़ा करो। हाँ सर, मने बताओ। हाँ, हाँ, हाँ। लीलाराम जी सन ऑफ कानाराम जी ग्वाळा, गांव खेजड़ला, आपकी ओर से दोनों मती करी। इतो फर्क है पड़े। 10 मीटर, 10 मीटर और लाओ तो। हाँ, लील जी है कठे, लील जी है कठे? हाथ खड़ो कराओ लील जी। लीलाराम जी सन ऑफ कानाराम जी ग्वाळा, गांव खेजड़ला, आपकी ओर से अमर शहीद लक्ष्मण जी पिचकिया साहब के स्मारक पर तिरंगा लाइट परमानेंट 24 घंटा 365 दिन। वाह, जय हो, जय हो। भगवान खूब लक्ष्मी दे आपने। क्या बात। साहब, वाकई में खेजड़ला ने दिखा दिया कि हमारे गांव में एकता है और एकता के साथ प्रेम की बरसात हो रही है, प्रेम की बरसात। इने बोले प्रेम, ई भाई को प्रेम। अब भाई छुट्टी आता, सब भाइयों हूं मिलता, सब दोस्तों हूं मिलता, और सबां ने काळजे रे लगा राखता। जणा आज आपां सभी लोग भेळा वेर मांगा जकी चीज हाथों हाथ मिले, मांगा जकी चीज हाथों हाथ मिले। धन्य हो साहब, वाह रे वाह रे पिचकिया कुल, आपके कुल में दीपक जलम्यो और दीपक आज पूरी दुनिया में खेजड़ला ने नाम रोशन कर दियो। दुनिया जाणे खेजड़ला भैंसाद माता के बाद सूरवीर पैदा हुआ है धरती पर इस कलिकाल कलयुग में, लक्ष्मण चौधरी पिचकिया, जिन्होंने अमर नाम कर दिया पूरे गांव का, पूरे कुटुंब का, पूरे कुल का। इसे बोलते हैं अपनी माँ का दूध पिया हुआ, जिसका फर्ज पूरा कर दिया इस माँ भारती के लाल ने। वाह भाई वाह। माथा री गोली लेवण जावां, जब भी पत्ता ने तीन बार देखां, एक्सपायरी डेट तो कोनी। एक माथा री गोली री आपां न्यात बारे री तारीख देखां, एक्सपायरी डेट तो कोनी। लेकिन काळजा में माँ भारती रो लाल खड़े खड़े गोलियों से देश की सेवा की और गोली खाई अपने सीने पर। आपां माथा री गोली कोनी खा सकां भाई, जको के मादळियो आधो कर दे, मने गिलगिची हाले। हालगी भाई हो, हैं? तो हेंठां री डंगोलियां छे छुए है, हैं? भाड़िया पाणकी रे फंट नी आंवते। हरिया डोरिया चार पांच खाई जा लांबोड़ी लड़ा। बाटकी भरियोड़ा मखाणा खाई जावां, मिंदर में जावां। टिगरी भरिया पतासा खाई जावां। यार, जे जीमण गया वां तो चूरमा रो धामो धके ही नी जाऊंदा। अठे ही राख दे बीरा रे मां, छह जणी आवां तो उठाई ले आवां। हैं? अब जा जो अब दाल वाली बाटकी बाल्टी लिया। ओ धामो तो मैं उठाई ले आवां। हैं, देख अठे मिनखां में कोई मिर्चा रो कूटो वे तो बो ही लेतो आजो। हाँ, मां तो चेहरू एक ताली हो जाओ। हैं? वाह भाई वाह, बहुत बहुत धन्यवाद। और कोई कमी पेशी है तो बताओ। नहीं, नहीं, और कोई स्मारक में कोई कमी पेशी? खेली होगी बारे, गौ माता रे पाणी पीणे खेली होगी। प्याऊ होगी ना? जरा कटे हो तुम। इर कनपटिया में आइडेक्स फूंबा घालो। हो कटे? सब हो गया ना? एक म्हारी हार्दिक इच्छा है, गेट हूं स्मारक तक बट्टा लागी, लागी ना, बींके गळे गळे 5-5 फुट की जगह छोड़, 10-20 साइड, 10 ही साइड गमला लाग जावे बढ़िया। तो एक और पर्यावरण को नयो बगियो बण जावे, बगीचो, बगीचो, जिने बगियो कहवां। यदि कोई 10-15 गमला की व्यवस्था कर दे साहब, मैं शहीद लक्ष्मण जी के नाम ए 10 गमला बाकायदा बीरे माथे अमर शहीद लक्ष्मण जी पिचकिया साहब की स्मृति का नाम लिखवा लेणा। अमर नाम है, अमर याद है साहब। आप कन दोस्तां ने लेवा बोले गमला मैं लगवाया साहब। कित्ता राजी भाई भाई, बोले, सेल्फी ले जड़ो बन, मैं फूल लागोड़ा। हाँ साहब। श्रीमान जबर जी, जहूर जी, पीपाड़ सिटी, नव दुर्गा ट्रांसपोर्ट, नवरंग, नवरंग। नवरंग ट्रांसपोर्ट। नवरंग ट्रांसपोर्ट, श्रीमान जहूर जी सेठ जी, पीपाड़ सिटी, आपकी ओर से कितना करो? 21 गमला, जोरदार तालियां। जय हो, जय हो। जेड़ो मन जेड़ो भाव, और जेड़ो भाव जेड़ो प्रेम, और जेड़ो प्रेम जेड़ो लक्ष्मण जी आपरो हेत। धन्य हो साहब। पूरा पिचकिया परिवार आपरो बहुत बहुत स्वागत करे, बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। और ले साहब, मारे तो मन में ही साहब। और आशा की एक फोटोकॉपी मशीन लगाई दो। कुण गाम में गोता खाई? अठे बैठा बैठा पान लगा। धन्यवाद। नहीं, थारे मन में वे तो अबार तो मांगे जो कोई मिले साहब। हाँ, खाली एक भेर डींगरो मत मांगजो थे। तो आंधड़ा बिजोड़ो टंटिया छूट जाए, बांध दियो तो। हाँ। एक बार और जयकारो, भारत माता की, बोलो बेसाद दरबार की, बोलो खेजड़ला धणियाणी की, बोलो श्री हाथिण का भेरू जी महाराज की। टाबरां भेरू जी जे थे बोलो, ज्यादा ज्यादा थे बोलो, बोलो भेरू जी महाराज की। हाँ, अबार तो बिचावणा बरसात हूँ, अल्लाह विया, जे नहीं बोले तो भिंडी माथे। हाँ। अरे तके मेळो आयोड़ो, हाँ, हिंडा लागोड़ा उठे, हेंठाळी मशीनां।